ले अंजी दीदी करा फोन लगा, हमू मन राखी बांधे जाबो, कतका बेर आही। हाँ, लगा। हेलो दीदी, कतका बेर म आहू वो? रुक ना रे भाई, अभी तोर जीजा के बहिनीच मन ह नइ आहे, आही त ओला राखी बांधही त आबो रे हमन ह। का होगे रे? ए देख ना, मोर सारा के बहिनी मोर बर केऊ आवत हे, जल्दी चल कहिके। रुकबे, हमन आबो, रुकहू तब जाहू ससुरार तुहन। हाँ दीदी। हाँ, ले रखत हँव। 2 घंटा हो गे रे, दीदी मन आएच नहीं, पता नहीं कहाँ होही अभी। मोला लगथे जी, ओमन अभी घरे नइ निकले होही। चुप रे, हमर गांव पहुंचे वाला होही ओमन अभी। अगर वो घर में होही, हाँ। त मोर बात ला ते मानबे। हाँ। पहुंचने वाला होही त तोर बात ला मैं मानहूँ। देखबे रे, पक्का मैं ही जीतहूँ, देखो फोन लगा। हाँ, ले लगा। हाँ। हेलो दीदी, कति बेर पहुंचे हो तुमन ह? अरे रहन भाई, अभी तो मोर ननद चरकट मन ह नइ आहे रे, मोला लगथे संझा रतिया हो जही तइसे लागत। देखे जी, मैं जीत गेंव ना, अब घर के सब काम ल ते करबे, अउ मोर बर एक ठन लुगरा लेबे। फंस गेंव भगवान।